काम ना हमनी के कई बेर काम करे खातिर के सदनी कोटी पे हमार घर बा जी कई बेर उनका लगे गइल बानी जा एको सुनवाई नहीं खन कइले कोनो सुनाई नहीं कबे कोनो सुनवाई नहीं खन 10 साल में रहो गांव में कहलिए बनुआ के एको हाली ना ए ना वोटो मांगे हम तो का काम रहुआ हम कह दो कालिया हम कह दो कि जो रबिया काका भाई हम हां जात भाई हमरा के खर्ची दी हैं ना ना जब रहुआ मेहनत ना करता हां खाम साम खर्ची ना चल की करले केहू ना के करले कोनो कारण की कहलिए बन जीतल बन तब से एको आली ना अच्छा हां अब भाजपा सरकार जो कमल के फूल वाला सरकार में काम भइल बा अच्छा ये बेरी के विधानसभा चुनाव में केकर सरकार बने जा रहल बा अब सरकार तो जनता से के बनावे लेकिन हमनी के अपन प्रत्याशी आम आदमी पार्टी से संजय बाबू के जिताओ काम कोनो नहीं करो कुछ नहीं कोई वोटो मांगे हम तो का कहूंगा के का कहे ना देव जा नमस्कार हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर वो देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र में और 3 मार्च के ये विधानसभा चुनाव के लास्ट चरण में तमकुही राज विधानसभा में वोटिंग बटे और आज हम पहुंचल बानी बभनौली अजय नगर गाँव में। तो ये तमाम सामान्य जनता से बातचीत करब हम कि यहाँ लोग के मन में का चल रहा बा। सब प्रत्याशी बुधर चल बड़े समाजवादी पार्टी से होकर चाहे आम आदमी पार्टी के होकर चाहे भाजपा के हो चाहे बहुजन समाज पार्टी के तमाम बातचीत करब हम का ना बड़ी बाबा रहू नाम बेसरी सा। अच्छा जौन भाजपा सरकार बाटे वर्तमान सरकार 5 साल जौन भइल हो सरकार में काम भइल बा कौन काम भइल बा कोनो काम नहीं कबे गांव में कोनो काम नहीं कबे ना। अच्छा लल्लू जी काम करले बनी गांव में उहो कोनो खास काम कोनो लालू जी ने करे विधायक भेल तब से। कौन सरकार वो चाहता नहीं हैं कौन सरकार माने के विधायक बनो यहाँ से आम आदमी पार्टी वाला कि सपा वाला कि कांग्रेस वाला कि भाजपा वाला अब अपने सब का कहीं जब मिली जुली प्रधान जी माने जहाँ 10 आदमी राय करी तहाँ संग रही आदमी। चुनाव में विधानसभा चुनाव में क्या होता विधायक बन के लोग यहाँ से संजय राय संजय राय अजय कुमार लल्लू गाँव में काम करल बनी कोनो कारण की करले केहू ना के करले कोनो कारण की कॉल बन जीतल बनी तब से एको आली ना अच्छा हां भाजपा सरकार जो कमल के फूल वाला सरकार में काम भइल बा हां भइल बा हां रौरंग का पड़ी सुरसती ये बेर के विधानसभा चुनाव में ए तमकुही विधानसभा से के विधायक बन के आ रहल बा प्रधान जी का नाम होगा के संजय बाबू संजय बाबू। अच्छा लल्लू जी रोवा गाँव में काम करल बनी कोनो काम नहीं कइले कुछ और नहीं कइले हमने के दखल ही नहीं जाऊंगा के 10 साल में कॉल बनी कबो ना कबो नहीं किए ना कहियो नहीं काम कोनो नहीं करल कुछ नहीं कइले वोटो मांगे हम तो का कहूंगा के का कहे ना देव जा जामुन कोई तोहे देव जा यहाँ के छोड़ के दूसरा के देव जा कमल के फूल वाला काम कैले भाई जान कमल के फूल वाला सरकार भाजपा सरकार मोदी कइले नहीं सब कुछ कइले बा काना पड़ी रहू राधा अच्छा ये बेर के विधानसभा चुनाव में रहुआ 331 तमकुही विधानसभा विधायक बन के के आ रहल बा नेताजी का नाम है नेताजी के संजय राय संजय राय लल्लू जी जे काम कैले बनी रोवा गाँव कुछ में नहीं कइले कुछ नहीं कइले आ कॉल बनी रोवा एको बार नहीं कियाल वहाँ कॉल बनी कि हम तमकुही राज विधानसभा में 900 करोड़ रुपए काम करो गाँव में कोनो काम नहीं करबे हई मरई वहाँ के कोई के देखले बानी या कोई अजय नगर में आइल बानी कुछ नहीं किया है कुछ नहीं केले ना हमनी के राशन कार्डो में सही से नाम नहीं खे एक 7 जना आवास वास मिलल बटे कुछ ना चल के पॉलिथीन आइल बा देख ली लैट्रिन बाथरूम मिलल बा कुछ नहीं खे राशन कार्ड वगैरह कुछ नहीं खे 3 आदमी के 7-8 आदमी में 3 आदमी के मिलता हां तेरे केकरा चाहता नहीं विधायक बनो के वाला आम आदमी पार्टी वाला कि सपा वाला कि भाजपा वाला कि झाड़ू छाप वाला सभा के चुनाव में के विधायक बने जा रहा बा नेता भैया का नाम होगा के संजय राय संजय राय लल्लू जी रोगा में काम करल बनी कुछ ना 10 साल में कॉल आइल बनी जो एको हला ना आवास वगैरह वो लोग मिलल बटे आवास वगैरह कुछ नहीं का मिलल राशन कार्ड वगैरह राशन कार्ड वगैरह कुछ नहीं का मिलल हमके लालका कार्ड खातिर रहती भल बजन आवास खातिर भल बजन लाइटरिंग खातिर तक नेता भैया जीतनी तो दियानी हां इहाँ से हमके ये थी बा भाजपा सरकार में काम भइल बा कुछ नहीं का बोला हमके काम कुछ नहीं भइल का नाम बड़ी जरूर नैना देवी ये बेर के विधानसभा चुनाव में रहुआ यहाँ समाजवादी पार्टी के भी लोग आइल बा भाजपा के भी लोग आइल बा आम आदमी पार्टी के लोग केकर सरकार बने जा रहल बा नेता भैया का नाम हुआ के संजय राय संजय राय संजय राय वहाँ काम कैले बनी हाँ कैले बनी अच्छा आ मोदी सरकार में काम भइल कि ना भइल बा लल्लू जी काम कैले बनी ना नहीं कैले कॉल आइल बनी एको बेर ना एको बेर नहीं ना अच्छा तो भाजपा सरकार वर्तमान सरकार बाटे ये सरकार में 5 साल के सरकार में कौन काम भइल बा बहुत काम भइल बा काम भइल बा लल्लू जी के द्वारा एको ना कुछ हो ना वो तमकुही तो छोड़ के बना तो आइल ही नहीं करे कहीं से कहाँ से करी है कहले बानी कि 900 करोड़ कम काम करल तो एको नखन कैले
अच्छा कुछ और नहीं कैले ये नहीं कि कोनो काम ना, नहीं। कॉल आइल बनी जन हाँ कॉल आइल बनी जन एको वाली ना ये बेर केकरा के चाहतन कि विधायक बनी संजय राके संजय राय के हाँ राउर ना बड़ी था ब्यास में त्रिपाठी अच्छा ए बेरी 331 तम कोई राज विधानसभा चुनाव में केकरा चाहतन कि रुआ विधायक बनी संजय राय के चाहते नहीं संजय राय के हार्दिक इच्छा बा जी अच्छा अजय कुमार लल्लू जी रउआ गांव में कौन काम कैले बने एको काम हमारे गांव में नहीं भइल और 900 करोड़ के सुनल जाता उ 900 करोड़ जमीन पर कहीं बा ना आकाश में होई अब भाजपा सरकार में काम भइल बा भाजपा सरकार में काम भइल बा अच्छा इसे तो ना कहल जी कि नहीं काम भइल काम 22 में रउआ का चाहतन 331 तम कोई विधानसभा के विधायक बने संजय राय विधायक बने भारी बहुमत से बने सब लोग उनका को वोट दे और एगो शिकायत और बा कि हमरा यहाँ ग्राम सभा बमनौली में आवास के शायद कुंजी बंद बा तो प्रशासनिक अफसर लोग से ये माने निवेदन बा कि कुंजी के खोल दिया जाए कुछ लोग बाकी बा जौन आवास से वो आवास से पूर्ण हो जाओ आवास से जगह मिलल ना आवास मिलल बा ये अम्बेडकर नगर ग्राम सभा भी रहल बा गाँव में विकास भी होल बा लेकिन फिलहाल आवास नहीं मिलत आवास नहीं तो वो चाहतन कि के विधायक बनो हम तो चाहते कि संजय राय विधायक बने 331 तम कोई विधानसभा में के विधायक बन का रहल संजय बाबू संजय बाबू हाँ अच्छा लल्लू जी के द्वारा ये कौन कौन काम भइल बा कुछ काम ना हमनी के कई बेर काम करे खातिर के सदनी कुटी पे हमार घर बा जी कई बेर उनका लगे गइल बन जा एको सुनवाई नहीं खन कैले कोनो सुना नहीं कबे कौनो सुनवाई नहीं खन 10 साल में रउआ गांव में कहल बनवा के एको हाली ना एको हाली ना ए ना वोटो मांगे हम त का काम रउआ हम कह दो कालिए हम कह दो कि जे रउआ के का वोट दियल हमार जाते भाई हम हां जात भाई हमरा के खर्ची दी हैं ना ना जब रउआ मेहनत ना करम त हाँ। खाम साम खर्ची ना चल पाई तब तो लोग का चाहतन के विधायक बनो बेरी संजय बाबू संजय बाबू का नाम जा राहुल जोगिंदर पटेल अच्छा ये बेरी के विधानसभा चुनाव में केकर सरकार बने जा रहल बा अब आगे तो सिर नहीं जाना लेकिन तुम कोई विधानसभा के विधायक बने अब भगवान बड़े देव बने विधायक के बनी ये संजय राय नेता संजय राय हाँ मगर चुनाव चिन्ह कौन छियो ऐसी झाड़ू है झाड़ू अच्छा लल्लू जी रउआ गांव में कोनो काम कैले बने ना आज तक नहीं आइल आइले नहीं कि मगे ना हम के कहल कि आम आदमी के लोग कहला कि हम के पूरा जमीनी में त हमन पूरा कुछ ना कहले नहीं कहले ना कुछ नहीं कहले सदानंद ओझा अच्छा ये बेरी के विधानसभा चुनाव में केकर सरकार बने जा रहल बा अब सरकार तो जनता से के बनावे लेकिन हमनी के अपन प्रत्याशी आम आदमी पार्टी से संजय बाबू के जिताओ के बा वहाँ के जनाधार बनता कि ना विधानसभा में बहुत बा हाँ अच्छा अच्छा लल्लू जी के कार्यकाल में 10 साल के कार्यकाल में कौन काम भइल बा कौनो हमरा गांव में काम नहीं केबे कहली आइल बनी वहाँ एको बेर ना एक बार नहीं किया अच्छा अगर वहाँ का आओ तनी वहाँ गांव में वोट मांगे तो वहाँ से का कहो वहाँ के 10 साल रह चुकल बानी हम वहाँ के देख चुकल बानी अब हमरा जौन बा गाँव के नया प्रत्याशी बानी हमारा नया प्रत्याशी के खोज करे के बा कि हम भाजपा सरकार में काम भइल बा कि ना भाजपा सरकार में काम भइल बा कौन काम भइल बा सड़क उड़क कुली बनल बड़ी सन ग्राम सभा में तो युवा लोग जो पढ़ल लिखल युवा बाटे हमनी जैसे लोग को रोजगार मिल रहा काम में ना ए बेरी के विधानसभा चुनाव में 331 तम कोई से के विधायक बने जा रहल बिल्कुल निष्पक्ष रूप से संजय राय जी के बनाओ के बाटे आम आदमी पार्टी से आम आदमी पार्टी के जनाधार बनता हाँ हाँ बिल्कुल अच्छा अजय कुमार लल्लू जी 10 साल के कार्यकाल में रहुआ यहाँ कौन काम किया अजय कुमार लल्लू जी 10 साल में यह काम कैले बनी जी एरिया में एको बेर अपन झलक ले नहीं खिदेले ना इक्वल लिखिए आई ना अगर आवत नहीं रहुआ गांव में दोबारा वोट मांगे खातिर चुनाव में तो रहुआ का कहूँगा जाहिर सी बात तो भाई रउआ के दू बेर देख लिहल गइल रउआ काम लायक मानी वही हिसाब से हमन के कोनो काम कइल जा सकेला हमने रहुआ गांव में आवास वास मिलल बा कि ना आज 10 साल में एको आवास से गांव में केहू के मुहैया नहीं के करावल गइल अब वहाँ के द्वारा कोनो काम ना कोनो काम कितना वोटर बढ़े जन एजा बाबा कितना लगभग 2,500-3 हजार वोटर बने 331 तम कोही राज विधानसभा क्षेत्र के बहलौनी अजय नगर में और जानल गया तमाम सम्मानित जनता के रुझान कि भाजपा सरकार में कौन काम भइल बा और 10 साल के रहनी विधायक प्रतिनिधि अजय कुमार लल्लू जी कितना काम कर तमाम बातचीत भइल कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि धन्यवाद।